दुनिया जी अक्सर कंपनियुनि ऐं ऑफिसुनि में कम कंदड़ हर वर्कर तोड़े पोरियत जी इहा ख़्वाहिश हूंदी आहे त उनखे पंहिंजे कम जी उजरत घणे खां घणी मिले। इन लाइ केतिराई माण्हू कंपनीअ जी तरक़ीअ ख़ातिर ॾींहुं राति हिकु करे छॾींदा आहिनि, जॾहिं त अहिड़ा टोटरी ऐं कम चोर माण्हू बि हूंदा आहिनि जेकी पघार त खणनि था पर कम घटि करण जा आदी हूंदा आहिनि। सरकारी तोड़े ख़ानगी इदारनि में ॻरियूं पघारूं खणंदड़ अहिड़ा केतिराई माण्हू मौजूदु आहिनि जेके अक्सर कम करण खां लवाईंदा रहनि था। हूअं त ईमानदार ऐं मेहनती माण्हुनि जी किथे बि खोट नाहे, पर आयरलैंड में हिकु अहिड़ो हैरान कंदड़ वाक़ियो साम्हूं आयो आहे जेको न रुॻो हिक मुलाज़िम जी ईमानदारीअ खे ज़ाहिर करे थो, पर हड हराम ऐं कमकार खां लवाईंदड़ माण्हुनि लाइ बि मिसाल पिणु आहे। आयरलैंड जे गादीअ वारे हंधि डबलिन जे रेलवे डिपार्टमेंट में कम कंदड़ फिनांस मैनेजर पंहिंजी कंपनीअ ख़िलाफ़ कम न वठण जो केस दाख़िल करायो आहे। हमराह जो चवणु आहे त सॼो ॾींहुं ऑफिस में वांदो वेठो आहियां, सुबुह 10 वॻे खां मंझंदि 3 वॻे ताईं ऑफिस वारो वक़्तु अख़बार पढ़ण, घुमण फिरण ऐं सैंडविच खाइण में गुज़ारियां थो, जॾहिं त एतिरो टाइम ऑफिस में रहण लाइ मूंखे सालियानी $1,26,000 पघार ॾिनी वञे थी। डरमोट एलिस्टर मिल्स नाले इहो रेलवे मुलाज़िम कम न वठण ते पंहिंजी कंपनी ख़िलाफ़ अदालत वञी पहुतो आहे, जेका पंहिंजे हिसाब सां हिकु अनोखी ऐं हैरान कंदड़ ॻाल्हि आहे। डरमोट मूजिबि एॾी वॾी पघार बावजूदि मां रुॻो कंपनीअ लाइ सीटी वॼाईंदो आहियां, जेको हिकु मामूली कमु आहे। ॾिठो वञे त डरमोट वांदकाईअ जी पघार हज़म न करे सघंदड़ अनोखो मुलाज़िम त आहे, पर सरकारी तोड़े ख़ानगी इदारनि में कम कंदड़ ॿियनि वर्करनि लाइ हिकु मिसाल पिणु आहे जेकी पंहिंजे इदारनि में नंढे खां नंढे कम करण खां बि लवाईंदा रहनि था।